आहियां सजाद हुसैन मला ऐं अॼु क्लास नाइंथ जी, जी बायोलॉजी चैप्टर एट में डिस्कस कंदासीं प्रोटीन जे बारे में प्रोटीन असांजे बॉडी जे लाइ केतिरी फ़ाइदेमंदु आहे या प्रोटीन कंहिं जानदारनि जे लाइ अहमियत रखे थी उनजे बारे में असां डिस्कस कंदासीं प्रोटीन जेका आहे उहा कहिड़नि कहिड़नि मालिक्यूल्स जी ठहियलु हूंदी आहे फंक्शन छा स्ट्रक्चर छा डिस्कस कयूं था पहिरियां प्रोटीन कंसिस्ट ऑफ यूनिट कॉल्ड अमा एसिड्स मतलब प्रोटीन जैं यूनिट्स की ठयल हों जिन आम मालिक्यूल्स की टयल हों अमनो एसिड चेब आ अमनो एसिड के बेन लफ्जन में चबो फ फेटी एसिड फैटी एसिड्स माना अड़ा एसिड्स अड़ा मालिक्यूल जैट ठा मालिक्यूलन के फेटी एसिड्स चेबा अमाइनो एसिड इज द बेस्ट फैटी एसिड वेयर फ्रॉम द प्रोटीन कैन बी सेंथिसाइज वेरी इजिली जिनमें प्रोटीन आसानी से ठी स थ्रोटीन जो मेन कंपोनंट अमाइनो एसिड्स होंगे अटैच टुगेदर जॾहिं अमाइनो एसिड पाण मिलंदा आहिनि न इन कॉम्पलेक्स फॉर्मेशन यानी हिक खां वधीक यानी मल्टीपल टिनि खां वधीक चइनि खां वधीक याने उनजो मल्टीपल कम्पोनेंट यानी जॾहिं पोली मर्स ऑफ अमाइनो एसिड पाण में कंबाइन थींदा त उनखे चइबो आहे फॉर्मेशन यानि तइदाद में तमामु घणा पाण मिक्स थींदा द मालिक्यूल्स ऑफ प्रोटीन आर कॉम्पलेक्स त प्रोटीन जा मालिक्युल बिल्कुलु कॉम्पलेक्स तयारु थी वेंदा द बॉडी ब्रेक्स डाउन द लार्ज मॉलिक्यूल ऑफ प्रोटीन असांजी बॉडी छा कंदी आहे पोइ कंहिं बि जानदार जी बॉडी छा कंदी आहे प्रोटीन जे वॾनि वॾनि मालिक्यूल्स खे जंहिंखे मेक्रो मालिक्यूल बि चइबो आहे लार्ज मालिक्यूल सारा अलसो कॉल ॾे हिननि खे ॿियो छा चइबो आहे मेक्रो मालिक्यूल मेक्रो मालिक्यूल इहे जेके मेक्रो मालिक्यूल्स हूंदा लार्ज मालिक्यूल प्रोटीन जा उहे जॾहिं ब्रेकडाउन थींदा आहिनि कंहिं बि जानदार जी बॉडीअ में त पोइ उन्हनि मां स्माल मालिक्यूल्स ठहंदा आहिनि बिल्कुलु नंढिड़ा मालिक्यूल्स ठहंदा आहिनि जिन मां कुझु एनर्जी ख़ारिज थींदी आहे जेका असांजी बॉडी आहे कंहिं जानदार जी बॉडी उहा एनर्जी यूटिलाइज़ करे पंहिंजी जेका लाइफ आहे उहा सर्वाइव कंदी आहे एस रिज़ल्ट नतीजे में छा थींदो पोइ दे आर स्लोवर एंड लॉन्ग लास्टिंग एनर्जी सोर्स ख़ासि तौर ते प्रोटीन जेका आहे न हुन जा वॾा मालिक्यूल माइक्रो मालिक्यूल्स ब्रेकडाउन थी करे नंढिड़ा मालिक्यूल ठहंदा आहिनि इहो प्रोसेस बिल्कुलु स्लो थींदो आहे पर तमामु घणी देरि ताईं उन्हनि मां एनर्जी जेका आहे उहा ख़ारिश थींदी रहंदी आहे एनर्जी मिलंदी रहंदी आहे लॉन्ग लास्टिंग जो मतिलबु आहे तमामु घणे अर्से ताईं उन्हनि मां एनर्जी मिलंदी रहे ऐं एस अ कार्बोहाइड्रेट कार्बोहाइड्रेट वारी सूरत में देयर आर ट्वैंटी अमाइनो एसिड्स यूज़ इन प्रोटीन फॉर्मेशन ख़ासि तौर ते तक़रीबन वीहनि क़िस्मनि जा अमाइनो एसिड्स यूज़ थींदा आहिनि प्रोटीन खे ठाहिण में द बॉडी नीड्स प्रोटीन टू मेंटेन द टिशू एंड देयर फंक्शन ख़ासि तौर ते

त प्रोटीन जा जॾहिं वॾा मालिक्यूल्स जेके आहिनि उहे जॾहिं स्मॉल मालिक्यूल्स में कंवर्ट थींदा आहिनि त हुन कुझु एनर्जी रिलीज़ थींदी आहे पर उहा तमामु घणे अर्से ताईं एनर्जी रिलीज़ थींदी रहंदी आहे इन द फॉर्म ऑफ कार्बोहाइड्रेट्स त सिर्फ़ु इहा एनर्जी हासिलु करण जे लाइ बॉडीअ खे प्रोटीन जी ज़रूरत पवंदी आहे ख़ासि तौर ते हिकिड़ी मेन पॉइंट आहे जेका प्रोटीन जे हवाले सां तव्हांखे यादि करणी पवंदी द एनर्जी ऑपटेन फ्रॉम द कार्बोहाइड्रेट कार्बोहाइड्रेट मां जेका एनर्जी मिलंदी आहे प्रोटीन मां जेका एनर्जी मिलंदी आहे फैट मां जेका एनर्जी मिलंदी आहे इज़ मयरड इन द कैलरीज़ ख़ासि तौर ते उहा एनर्जी जेका आहे न कैलरीज़ में मयर थींदी आहे कैलरीज़ इज़ द यूनिट ऑफ एनर्जी इन विच वी मयर हिट जेके असां हुन में मापींदा आहियूं हाणे ख़ासि तौर ते नंबर ऑफ अमाइनो एसिड जे हिसाब सां प्रोटीन जो जेको स्ट्रक्चर आहे उहे फोर टाइप्स आहिनि स्ट्रक्चर जेको आहे प्रोटीन जो उहे चारि थींदा आहिनि मेन स्ट्रक्चर्स उहे घणनि क़िस्मनि जा फोर टाइप्स जा नंबर वन प्राइमरी नंबर सेकंड है सेकेंडरी प्रोटीन सभी में प्रोटीन से नंबर थर्ड है टर्शरी प्रोटीन ए नंबर फोर्थ है क्वार्टरनरी क्वार्टरनरी क्वाटर इन सभी टर्म्स में लास्ट में त्रोटीन प्रोटीन प्रोटीन लगाव दीज आर द स्ट्रक्चर्स ऑफ द प्रोटीन अकॉर्डिंग टू द प्रेजेंस ऑफ अमाइनो एसिड मालिक्यूल्स पहं तो प्राइमरी प्रोटीन सेकेंडरी प्रोटीन टर्शी प्रोटीन एंड क्वाटरनरी प्रोटीन फर्क कर होंदा प्राइमरी प्रोटीन होंगी है स्ट्रक्चर अमाइनो एसिड जो बिल्कुल लीनियर नंबर वन जो टाइप जो एग्जांपल है ओके नंबर जो सेकंड प्रोटीन है सेकेंडरी प्रोटीन जैसे चो स् स्ट्रक्चर जो है वो एंगुलर पर जो नंबर टर्शरी है टर्शरी प्रोटीन उनको स्ट्रक्चर वो आई एंगुलर या उनमें एंगल ट्रिकुंडे वागु आ नंबर जो को फोर्थ एग्जाम्पल है आए, प्रोटीन जो वो क्वाटरनरी क्वाटरनरी है तो उनमें फोर एंगल्स होंद्यन हवा से जैसे अमाइनो एसिड्स फोर एंगल्स वाली फॉर्मेट में पान में कनेक्ट होंदा तो क्वाटरनरी स्ट्रक्चर आ प्रोटीन चेब ट्राइएंगुलर वाली शेप में होंदा तो टर्शरी जो है अस प्रोटीन जो स्ट्रक्चर चवे जो है सैकेंड्री स्ट्रक्चर आए जो लीनियर आफ्जन में तुम primary protein to a structure there are so many types of the protein according to the structure but we have explained here some main important points related to the protein and their functions into the living body this is all about the concept of protein and its function in living things Thanks.